म्हजो प्रणाम। हांव आज कोरोनान दिल्ले बरी जिणे लिसावशेन दोन उतरां उलोवंक कशी हाडटा। राती उपरांत दीस, कश्ट सांगता सूख, फुलां सांगता कांटे म्हणी मैं आयकलां। अशेंच कोरोना सांगता सबार बरी लिसावा आमकां शिकूंक मेळ्ळ्यात मनशाक दुबाव ना। सतत हांव तुमकां सांगता, जे कितें तुमी म्हज्या अति ल्हान भावा मदल्या एकल्याक केले ते तुमी म्हाका केले, हें आमी वाजेलांत आयकलां। कोरोना मुखार गिरेस्त, दुबळो, शिकपी अशिकपी सक्कड एकच। एकामेकां वांटून खाया, एकामेकाच्या गरजेक पावा म्हणलें शिक्षण आमकां दिता कोरोना। मार्क्स जगचें जीवन न्ही शिक्षण मनशाक जिवंक शिकयता। आमचे परिसरच परीक्षेचो जागो। परिसरान शीक, परिसर नितळ दवर, नातर तुजी परीक्षा देव करतलो। मॉल, पब, क्लब, सिनेमा टाकीस, नाटक मंदिरां बंद दवरून सक्कड कुटुंबांच्यांक सांजेच्या वेळार घरा येवची बरी करून सांगता मागणे तेज वांजेल रजार मनशा जिवितांत गरज म्हणून सबारांक शिकयलें। कुटुंबांत सक्कड हांसून खेळून माये मोगान जिवंक शिकयलें। पयशांत कोरोना पिडे गूण करूंक जालें ना, तशेंच पयशाक मोल दिवच्या लोकांक मनशाक मोल दिवंक शिकयलें ह्या पिडेन। क्वारंटायन थावन एकसरपणाचो अनुभव जावन एकसरपणांत आसल्यांक कशी करूंक शकलें हांव। कोरोना संदर्भी सोरो बंद करून सोरो नासतना जिवंक सादी आसा म्हणून सबारांक कळ्ळें। सोरो सोडून बरे कुटुंब बांदूंक शकलें। काजार खरार जुबल्यो म्हणून लाखांनी दुडो पिटो करतल्यांक हे ल्हान मट्टार समजूंक शिकयलें। कोणी देवा दिन जाल्यार मरणाक नीज दूख पावतले 20 जन मात्र पुरो। जीव आसतना तांकां मोग दाखोवंक उलो दिले कोरोनान। म्हालगड्यांनी दिल्ली बुई बंजर सोडून पयस गांवांत वावरतल्याक आपल्या गांवाक पाटी येवचे बरी केलें आनी आपल्यो बुईंत आपलो दिसपट्टो ग्रास जोडूंक शिकयलें। बायले सोबायक मोल ना म्हणून मास्कान रुतां केलें। ऑक्सिजनाची समस्या तावन रूख झाडां कितली गरजेचें म्हणून उडासाक हाडयले आनी ते सांबाळूंक शिकयलें। बारीकच्या वेगान धांवच्या आपुणूच बुदवंत मनशाक तुज्या एकी वर्तो एकलो देव आसा म्हणून उडासाक हाडयलें। बरे भलायकेच व्हडले भाग हे समजून कोरोनान दिल्ली सगळी बरी दिसावा पाळून आमी आमची जिणी संतोशान जियेया। देव बरें करूं।